रोज रोज चप्पल टूट जाता आ नया खरीदाइल बा आपकी ठीक से रखी हो आपकी टूटी न हो तो बुझली हो का रे अभी स्टिकर लागले बा तो लोग के कैसे मालूम चली कि नया चप्पल बा स्टिकर देखे न मालूम चली जा बुड़बक जिंदगी भर बुड़बक के रह जेबो। प्रणाम चाची मिठाई खाई मिठाई काठी के बबुआ मिठाई एगो दुकान खोलनी है चाची नया चप्पल जूता के रवा आशीर्वाद दी कि खूब बढ़िया हमारा बिजनेस चलो। पूंजी कहाँ से आइल हो सऊदी गए रहनी है चाची कमाए सऊदी से कमा के ले आनी है खूब पैसा वे लगनी है बिजनेस में। हम ही चप्पल बन इनके दुकान से किले बनी। मिंटू भैया गांव में हल्ला भइल बा सब कोई के चप्पल गायब हो जाता दुआरी से तोहरू नया चप्पल बानू बचा के रखी है। अरे ना माँ मजाक करता नया चप्पल किन्नी है एकरे साथे करनी ना मजाक नहीं करत भुअरा के अगुआ आयल तो झूलन चाचा सबके खरीदारी कैल हन आ बियाह सेट हो गइल जैसे अगुआ लोग जाए लगल तो देखलक लोग चप्पले गायब ओकर बाद बियाहो कट गइल आ गरीबो के लखल अगुआ लोग झूलन चाचा के। अब झूलन चाचा भुअरा के पीटा तरन कि तोरे चलते अगुआ भाग गइल मारा तरन चल तो हमनी के दोस्त हो बच्चा कल जाओ चल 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 ते मनहूस बारे तो बियाह ना होई कितना मुश्किल से अगुआ आयल हो ते अगुए के चप्पल चुरा लेले हो तोरा दारू पिए करल होते हमरा से पैसा मांगते ते अगुआ के चप्पल काहे चुराइले हो। बाबूजी हम क्रिया खाता नहीं हम चप्पल नहीं चुरवैले बाबूजी बाबूजी हम नहीं चुरवैले के चुराइले ना बाबूजी हम नहीं चुरवैले चप्पल ते ही चप्पल चुराइले बारे नहीं चुरवैले बाबूजी ते ही चुराइले बारे चप्पल चप्पल का बोल चाचा अगुआ बताना से अगुआ के चप्पल चोरी करवा देता दारू पिएला तनियो के साथे रहला सनु एकरा साथे चोरी करे में ना चाचा हमनी के ना रहनी सही तो हमरा के बतैलक रोवा मारत त हमनी ह रे बताओ का भइल बा। जानतन चाचा पूरा गांव में सब कोई के चप्पल चोरी हो जाता हल्ला बाटे पूरा गांव में लोग जे बाहर घर के रखता है चप्पल ओकर चप्पल गायब हो जाता है। ए कलू भाई तई जा एक गिलास पानी लिया ओ मर्दे बड़ी जोर प्यास लगल बाबूजी मारत मारत हमरा के एथी कर देले बड़न। ठीक बा चाचा रुआ का एकरा के बिना मतलब के पीट दनी हमनी के दारू पिएला आत्मो गिर गइल बनी सन नीचे कि हमनी के अगुआ के चप्पल चोराएम सन गांव के इज्जत बर्बाद करेम सन। भैया जल्दी आई चप्पल चोरी हो गल हमनियों के हैं बताई तो रुआ कहता नहीं है कि हमनी के चोरैले बनी सन कैसे चप्पल चोरी हो गई। साचो सब चुराइल बान सर सबसे ज्यादा तो दुख हमरा होता हम नया चप्पल खरीद ले रही है अब हम बिना चप्पल के घर जाए तो हमारी माई बहुत मार मारी। चुप रह भाई चिंता मत कर जब तक चप्पल चोर के पकड़ल ना जाई तब तक छोड़ल ना जाई आ जब तक चप्पल चोर पकड़ाई ना तब तक घर में कदम नहीं रखे के चल चले के चलो। चप्पल बाहर खोल के लेटरिंग करे गए रहनी हम चप्पल तो हमार चोरी हो गई। यह कांड के पीछे एक आदमी के हाथ नहीं खे करा पीछे पूरा के पूरा गिरोहे पड़ल बा। चप्पल हाथ में काहे पहनले बनी हाथ में ना रखिए गोरवा में पहनिया कोनो लेके चल जाए चोरी हो जाए तो यही चलते हाथ में पहन ले बनी कि चोरी ना हुई। चाचा दी चली घरे खाना खाए। हाँ चल बबनी ठीक बा जा तनी खाना खाए। हमरा तो लागत है बुझान तरह हमरा तो लागत है कि चुरैलिए के काम बा। हम गए रही शिव चर्चा में तो सारा लोग के चप्पल गायब तो एक आदमी इतना चप्पल चुराई लागत था कि चपलासी चुरा भैया हमरा तो हनुमानो चालीसा ना आवेला कुछ ना हुई। अरे जान तड़ो लोग टेंशन लेला के कोनो बात नहीं खे एगो फिल्म में हम देखले रहनी है सीसीटीवी कैमरा नेट से ऑर्डर करके मंगैले बनी चलो लोग हमरे द्वार पे चप्पल रख दिया आ तब चोर के पकड़ल जाई। लेकिन हमने भी तो चप्पले नहीं हमने तो चप्पले चोरी हो गई बा। अरे भाई अपना अपना घरे से चप्पल लिया जाई ठीक बा चलो चल देखा लोग हमरा घरे कैमरा लागल बा एमे नु सब रिकॉर्ड होला हमनी के हेजा चप्पल खोल दिया आ चल के लैपटॉप में देखल जाओ कि के चुरा रहल बा। ठीक कहता भाई हो जा लुका दिए जाइए ठीक बा। हाँ भाई सुनो सुनो भाई हम मोजा लुका जाए आ तू लोग जाके देख के हमरा के बताई हलो तो हम एक बार धले मुकरा के ठीक एकरा के धले बा कहीं चुराइल हुई तो ए चुराइल ना हुई ये ना होई चाची बोल देली है ठीक है चलो चलो तू जा जा हो जा
दिखाई देता सब। यार तोरा भी बड़ा अच्छा मशीन बा यार। देख कौन चोरी करता है, दिखाई जाइए में से। चुरोज बनता है। ओकरा भी फोन कर दे। रुक जा। हाँ हेलो, ना अभी नहीं खेलो कत आई तो बताई हलो। एगो आइल बा, चुराओ तक ना, रुको देखो दे। कौन हो? हाँ यह चोरा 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 चोरा। मारा सा एक सेकंड पहले देखेगा कि के हो। चेहरा उठाओ। अरे तू तारा से तो मर्द ये उम्मीद ना रहे। तारा का जरूरत पड़ गई टिंकू भैया कि चप्पल जूता चुरावे के पड़ गई। बतावा। का बताई हो, हम कर्जा लेके लोन लेके चप्पल जूता के दुकान खोल ली, लेकिन ई गांव के लोग 10-10 साल लेके वो चप्पलवा पहनेला, फीता टूट जाला सिवा लेवेला लोग, जूता फाट जाला सिवा लेवेला लोग, लेकिन नया चप्पल ना किनेला लोग। तब हम आइडिया लगैनी कि अब तो चप्पल चोरावे के पड़ी तबे हमार बिजनेस चली। ए भाई ये तो अच्छा आइडिया बा यार। हमनी हो कपड़ा लता के दुकान खोले के का घूम घूम के चोरावल जाई, आए हिंगा राजा हो जाम सन कमा के। भाई ठीक कहत रहा, भाई ठीक कहत रहा। वाह टिंकू भैया। वाह।